साह मुंझण जो मसइलो मुख़्तलिफ़ हालतुनि में थिए थो, जीअं वधीक वर्ज़िश करणु या तेज़ीअ सां हलणु। जॾहिं त डोड़ण सां बि साह मुंझंदो आहे, पर असुल ॻणती जी हालत तॾहिं थींदी आहे जॾहिं ॾाकण चढ़ी वेंदी आहे। अमेरिका जी मायो क्लिनिक मूजिबि हिन सां सीने में छिक, हवा जी घणी ज़रूरत या साह ॿूसाट ॼण जहिड़ा अहसास बि थी सघनि था। इन जा केतिरा ई सबब थी सघनि था जिन जे करे इहो तजुर्बो थिए थो। कुझु गंभीर मसइला बि हूंदा आहिनि। माहिरनि मूजिबि जेकॾहिं अव्हां खे सहके जी बीमारी आहे त साह जी नाली तंग, सोज ऐं वधीक बलगम तयारु करे थी, जंहिं सबब जिस्मानी सेंसर्स सुञाणप कनि था त जिस्म खे मुनासिब मिक़दार में ऑक्सीजन नाहे मिली रही ऐं ख़तरे जो घिंड वॼाइनि था। माहिरनि मूजिबि इन सां अव्हां खे लॻे थो त हवा लाइ वधीक कोशिश करणु घुर्जे। हिकु यूनिवर्सिटी में फेफड़नि जे मर्ज़नि जी एसोसिएट प्रोफेसर सादिया मूजिबि ज़रूरत नाहे त साह मुंझणु वॾो मसइलो हुजे। जेकॾहिं अव्हां कंहिं इमारत जे हेठिएं हिसे में रहो था ऐं ॾाकण चढ़ण जी आदत नाहे त इहो गैर मामूली नाहे त ॾाकण चढ़ंदे अव्हां जो साह मुंझे। माहिरनि जो चवणु आहे त इन सां तिबी मसइला बि थी सघनि था, जिन में निमोनिया, कार्बन मोनोऑक्साइड पॉइज़निंग, हार्ट अटैक, हार्ट फेलियर, फिफड़नि जा मर्ज़ ज़िक्र जोॻा आहिनि। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk